शनीश्वराय नमः। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। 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 ॐ शनैश्चराय नमः। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। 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 नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं
नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् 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 शनैश्चराय नमः नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् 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 नीलाञ्जनसमाभासं
समाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं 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 रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ शनैश्चराय नमः नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् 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 नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् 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 नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं
समाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। शनि शनीश्चराय नमः। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। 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 ॐ शनैश्चराय नमः। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम्। नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमराजन्
यमराजन छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं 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 यमराजन छायामार्तण्डसम्भुतं तं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमराजन छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् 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 शनि शनीश्चराय नमः नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमराजन छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् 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 नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमराजन छायामार्तण्डसम्भुतं तं
रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् नीलाञ्जनसमाभासं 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 रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् ॐ शनैश्चराय नमः नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं नमामि शनैश्चरम् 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 नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमराजन् छायामार्तण्डसम्भुतं तं